अखन अहाँ सब सुनि रहल छी अमचन म्यूजिक के शानदार प्रस्तुति। अपन शटर तू उठा दे अपन शटर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सुन ले गे कहो तोरा किशन बिहारी पापू दिलीप तोरा देतो 2000। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो। सुन ले गे कहो तोरा किशन बिहारी पापू दिलीप तोरा देतो 2000। छौरा गणितवा देतो लबा लेटर, छौरा अमन तोरा देतो लबा लेटर। तू उठा दे अपन शटर तू उठा दे अपन शटर तू उठा दे अपन शटर तू उठा दे अपन शटर। नाचे छ तू नाच तो हो लागे छौ गे बेटा, नाचे छ तू नाच तो हो लागे छौ गे बेटा। तू उठा दे अपन शटर तू उठा दे अपन शटर तू उठा दे अपन शटर तू उठा दे अपन शटर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।